नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, हमर बीच में हवे सुपर हिट जोड़ी हमर छत्तीसगढ़ के किशन सेन जी अउ पूनम साहू जी। और आप मन तो जानते हो, एखर मन के जोड़ी जो है लगातार धूम मचात हे हमर छत्तीसगढ़ में। अभी धूम मचाए बर अउ आत हे एखर मन के एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म जीरो बनही हीरो। पहली बार बड़े पर्दा में आने वाला हे मन हा। का कुछ ये फिल्म में हमन ला देखे बर मिलही, गोठ बात करबो संगवारी हो दोनों झन सन, तो बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में। सर, सबले पहले आप दोनों झन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद दिलीप भाई, और जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जीरो बनही हीरो, आप मन तो पहली ले हीरो हो, सुपर स्टार हो हमर छत्तीसगढ़ के। जीरो बनही हीरो फिल्म के बारे में आप मन के का कहना है? जीरो बनही हीरो बहुत ही सुंदर संदेशजनक फिल्म है, जो कि हर छत्तीसगढ़िया मन ला देखना चाहिए। काबर ओमा एक संदेश छुपे हुए है और हर चीज़ ला नहीं बताऊँ, लेकिन आप सब बिल्कुल फिल्म ला देखो ना, तब आप ला पता चलही कि बिल्कुल ओमा कॉमेडी के साथ, रोमांस के साथ एक संदेश भी छुपे है, जो कि हर छत्तीसगढ़िया ले संदेश ला और अपन निजी जीवन में एला उतारना चाहिए, तब जाके हर आदमी हीरो बन पाए। जी, फिल्म के जब ऑफर मिलिस, कैसे रहिस वो, मतलब मन में कैसे चलत रहिस वो समय, कैसे अनुभव रहिस ऑफर मिलिस त? अब ऑफर मिलिस तो सबसे पहले तो डर रहिस हे, काबर हमन एल्बम के बनैया हन, गाना गाथन, लिखथन अउ बस 5 मिनट एक दिन के काम, लेकिन पिक्चर के 30 दिन के काम रहिथे, 35 दिन के काम, 40 दिन के, अउ ओमा आवाज़ के साथ साथ बॉडी लैंग्वेज, हर चीज़ ला वो कैरेक्टर में रखे ल पड़थे। तो वो मोर लिए थोड़ा टफ रहिस, काबर मैं नया नया रहे हूँ, तो वो चीज़ में समझे में थोड़ा मोला वो देर लगिस हे, लेकिन पूरा यूनिट मोर पूरा साथ दिस, मन भाई हे और जितना हमारे सीनियर पूरन गिरी जी, अंजलि दीदी, ये सब के सपोर्ट मिलिस, तो कहीं ना कहीं वो डर थोड़ा अब दूर हो गए। आप मन के अनुभव कैसे रहिस मैम शूटिंग के दौरान? बहुत थोड़ा कठिन रहिस हे भैया, बाकी तो सब झन पूरा एक परिवार टाइप के सपोर्ट करिस हमन ला, तो थोड़ा कम लगिस। लेकिन स्टार्टिंग में जब हमन के जैसे एक्टिंग लाइन आए तो कैसे बोलबो, कैसे करबो, बहुत ज़्यादा डिफिकल्ट रहिस हे हमन बर। मतलब बहुत सोचों कैसे करहूँ, का करहूँ। बाकी जितना हमर जीरो बनही हीरो मन के जितना टीम है हमर, सब झन हमन ला बहुत सपोर्ट करिस। अउ अंजलि दीदी, मनीषा दीदी, भारती दीदी ल दिल से धन्यवाद बोलना चाहूँ। बाकी ऑलमोस्ट टीम ला धन्यवाद बोलना चाहूँ, लेकिन सब सपोर्ट करिस मोला एकदम मस्त। जैसे हमन आप मन ला यूट्यूब में देखथन, नवा नवा गाना मन में आप मन के जोड़ी देखे बर मिलथे, तो ये फिल्म में भी एक आध ठन गाना में आप मन के देखे बर मिलही? हाँ, बिल्कुल, एक गीत है, हम दोनों पर फिल्माए गे एक गीत, बिल्कुल आप ला देखे सुने ल मिलही। बेसब्री से इंतजार है भैया। हाँ जी, बिल्कुल। भैया, ये फिल्म में जैसे बात करबो तो आप मन के साथ साथ अउ कौन है, कौन है? अब हमार बड़े भैया मन कुरैशी है और भूमिका दास जी है, जो कि वहाँ उड़ीसा के हीरोइन है, और दरुहा पार्टी, पगला पार्टी हमार, जो कि हंसाए बर, आप सब ला हंसाए बर आत हे, आर मास्टर जी, जेला आप नींबू चाट ले फेम मिले हे, हर कोई जानता है, और मनीषा दीदी है। मतलब अब ये फिल्म में आप लोग एक्शन के साथ साथ भरपूर कॉमेडी भी मिलही और एक संदेशजनक जो संदेश है वो भी मिलही बेहतरीन। जी। जी। शूटिंग के दौरान एक आध कुछ ऐसे घटना घटित होए होही, जेमे काफ़ी आप मन ला याद आत होही कि यार ये फुल हंसी मजाक ऐसे कुछ रहिस हे, आप मन ला सुरता होही? हाँ, ऐसे बहुत सारा है, मतलब कई बीच बीच जगह, मतलब गाने के टाइम में जब आइटम सॉन्ग चलत रहिस ना, वही समय भी मतलब थोड़ा बहुत ऐसे होइस हे, बहुत कॉमेडी, बहुत हंसी मजाक, बहुत ही अच्छा लगिस। और सबसे अच्छा खास बात ये भैया कि हमर शूटिंग लास्ट लास्ट आइस ना, तब जाके ये चीज़ बहुत मजा आइस, सब झन एंजॉय करेन, लास्ट में पार्टी भी करेन, एकदम मजा आ गई। और एक अउ है, जैसे आप पूछे तो एक है, शुरू शुरू में हमार का होथे, मैं अगर घर में जाता हूँ, मोर एंट्री रहथे, तो बताथे कि घर में कि किशन आए करके, एकर अम्मा ह बताथे किशन आए करके, तो हड़बड़ी में चाय बना दे करके, तो ये होथे हड़बड़ी में चाय के जगह ही नमक डाल देथे। तो वो ऐसे रियल में नहीं डाला है, लेकिन मोला ओरिजिनल चाय ही दिस, लेकिन मोर जो मुंह से जो चाय पिए कड़वाहट जो बनना चाहिए वो नहीं बनत रहिस। तो भारती दीदी, हमार प्रोड्यूसर दीदी बोलिस कि नहीं, किशन नहीं कर पा रहा है, तो आप एक काम करो, उसके चाय में बिल्कुल नमक ही डाल दो, तब जाके वो कर पाएगा करके। तो वाकई में नमक डालिस और जो चीज़ आना चाहिए वो चीज़ फिर आइस, ये अच्छा लगिस। आप मन पहली बार बड़े पर्दा में आत हव, कतेक मतलब एक्साइटमेंट है चलत हे आप मन के मन में? अब खुशी तो मोला बहुत है और मोर जनता पर विश्वास भी बहुत है कि जैसे हमला यूट्यूब में मया दुलार दे, काबर कोई भी अगर हमर ऊपर भरोसा करके ये चीज़ में ले तो बिल्कुल खरा तो अपन जैसे भी एक्टिंग करें, लेकिन ये सफल बनाए बर हमर जनता के हाथ में। काबर ये मन जब तक जाके देखही नहीं तब तक हमन आगे नहीं बढ़ पाबो। काबर हमर ऊपर तो भरोसा कर दिस कि किशन पूनम के एल्बम चलथे, गाना चलथे, हिट है करके कोई ले हे हमला। जैसे भारती दीदी हमर ऊपर विश्वास करके लीस कि हाँ, किशन पूनम के पकड़ है कहीं कहीं गांव देहात में, अपन गांव में एकर गाना चलथे, तो वो वजह से ले हे। अब मैं ये अपील करूँ कि बिल्कुल आप सब ये 30 30 तारीख को, बिल्कुल 30 जून के आप नज़दीकी अपन सिनेमा घर में जाहू, ये पिक्चर ला पूरा परिवार समेत बैठ के देखहू, तब जाके हम जीरो से कहीं ना कहीं हीरो बनबो। जी। अभी जैसे बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, हमन ह टाकीज में छत्तीसगढ़ी फिल्म धूम मचावत हे, भविष्य ल देखथो कैसे आप मन ह? बहुत अच्छा, जैसे अभी अमलेश भाई प्रूव कर दिस। अभी आप हाल ही में देखो, लोगन साउथ के फिल्म के दीवाना रहिस हे और हिंदी फिल्म के दीवाना रहिस हे, जैसे केजीएफ और पुष्पा राज जो रहिस हे ना, ओकर बाद कहीं ना कहीं अमलेश भाई ये सब चीज़ रुख ला मोड़ दिस। 100 सोनार के एक लोहार के, मतलब देखा दिस छत्तीसगढ़िया मन कि छत्तीसगढ़िया आखिर छत्तीसगढ़िया होथे। बहुत बाहर के फिल्म चलिस, ओमन जब मया दुलार दिस, अब पारी आइस अपन राज्य के हीरो के, अपन भाई के, है ना, तो बिल्कुल एक एकता होके आज ले शुरू होके मया के कहानी ले हिट कर दिस और कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया में दिखा दिस कि मन छत्तीसगढ़िया फिल्म ला देखथे और अच्छा फिल्म ला देखथे करके। जी। का कहना चाहू दर्शक मन ला अपन फिल्म ला लेके? मैं बस इतना बोलना चाहूँ, हमर इतना पब्लिक हमर सुनोइया हवे तेला, हमन ला जैसे मया दुलार एल्बम में तो दे हे, है ना, देथे भी, बहुत ज़्यादा मया दुलार देथे। और ऐसे बात नहीं, हमर सियान मन भी हमन ला बहुत मया दुलार देथे। तो मैं बस इतना चाहूँ कि हमन के 30 जून के पिक्चर लगने वाला है, तो जैसे हमन ला एल्बम में मया दुलार देथे, वैसे 30 जून के जाके टाकीज में हमन ला मया दुलार दे। बस इतना निवेदन है मोर जनता मन से। भैया, एखर अलावा अउ आप मन के अउ कोई एक आध छत्तीसगढ़ी फिल्म चलत होही? अब अभी तो यही चलत हे भाई, अभी ऐसे नहीं है। बाकी तो मैं एल्बम के दौर में बिजी हूँ। मोर हर 8 दिन में एक गीत बिल्कुल आ जाथे। मोर खुद के चैनल किशन सेन सीजी सिंगर, पूनम साहू ऑफिशियल। तो अभी तोर मया करके बहुत सुंदर गीत निकले, कल के ही निकले। भैया, आप सिंगर हो जाने माने, हमर सुपर स्टार सिंगर, अब गाना नहीं गाहू हमर दर्शक मन के बीच में तो कैसे बनी? एक गीत छोटे से गुनगुना दो। बिल्कुल। जनम जनम के रन बंधना बंधा ले वो, नइ छोड़ंव तोला गोरिया किरिया खवा ले, एक पल न तोर से दूर हों, दूर हों। ये गीत आए हे तोर मया, जो कि किशन पूनम चैनल में डाले, हाल ही में आए हे। जी। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन ह बढ़िया गोठ बात करे हो, जानकारी दे हो फिल्म के बारे में, और आप मन ला नवा फिल्म ला लेके अग्रिम शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़।